एशिया में नाम बाटे जिला गाजीपुर, बसल गंगा के तट पर बाटे मशहूर। पूरा एशिया में नाम बाटे जिला गाजीपुर, बसल गंगा के तट पर बाटे मशहूर। वीर अब्दुल हमीद गाजीपुर के शहीद, ई बनारस से तनिको कम नइखे कि हमारो गाजीपुर जिला कौनो जिला से कम नइखे कि हमारो गाजीपुर जिला कौनो जिला से कम नइखे। मशहूरी लंका मैदान हो, रौजाया लाड कोना विष के सब लोग घूमे जाला हो, मस्ती में झूमे जाला हो। मशहूर पीजी कॉलेज हो, सुंदर धाम महादेवा की गहमर कमाई छाई हो, सब करे पुजारी हो। बाटे जंगीपुर बाजार लागे भीड़ बारी यार, केहू करी ना बुराई अब दम नहीं खे कि हमारो गाजीपुर जिला कौनो जिला से कम नहीं खे कि हमारो गाजीपुर जिला कौनो जिला से कम नहीं खे। मशहूर दादरी घाट हो, करेले गंगा स्नानवा की शांति सकून मिलला, बड़े पून मिलला। मशहूर दादरी घाट हो, करेले सभे स्नानवा की शांति सकून मिलला, बड़े पून मिलला। संगे अंकित अनुज रहता रे बड़ी खुश, पंकज सत्यम के कवनो जोड़ नहीं खे कि हमारो गाजीपुर जिला कौनो जिला से कम नहीं खे कि हमारो गाजीपुर जिला